لیکن وہ یہ بھول گیا کہ جب وہ یہ حرکت کرے گا تو پاکستان کا بھی انڈیا کے اندر جا کے اٹیک کرنا نارمل ہی ہو جائے گا. تو اس ذہنیت کا انسان ایک ملک کو کمانڈ کر رہا ہے تو آپ سوچ سکتے ہیں یہ پورے خطے کو وہ کتنی پریشانی دے سکتا ہے. اس کی وجہ سے امریکہ تو خیر اسے سیدھا کر رہا ہے, یہ اسٹوری ہم آپ کو آگے جا کے بتائیں گے. لیکن سب سے پہلے ہم آپ کو جو اسٹوری کی طرف لے کے جا رہے ہیں وہ ہیں دھروو راٹھی صاحب. ایک ایسے یوٹیوبر تھے جن کی کافی عزت تھی, جنہیں سمجھا جاتا تھا کہ وہ پڑھے لکھے ہیں, لیکن انہوں نے کچھ حرکت اس طرح کی ہے پاکستان کے خلاف کہ وہ بری طرح سے ایکسپوز ہو گئے ہیں. یہ اسٹوری پاکستان میں بہت گردش کر رہی ہے اور اس کی ڈیٹیل سے ڈائسیکشن کر کے نا پورا پوسٹ مارٹم کر کے آج ہم آپ کو بتانے والے ہیں کہ ان صاحب نے کیا ہے اور اس کا پورا جواب کیا بنتا ہے. تو بتائیے گا جارج صاحب. دھروو راٹھی ایک تو بہت پاپولر یوٹیوبر ہے, وہاں پہ پولیٹیکل یوٹیوبر ہے, اور اس کے جو سبسکرائبرز ہیں اس کی تعداد بھی بہت زیادہ ہے. 28.6 ملین اس کے سبسکرائبرز ہیں, بڑی اس کی کمیونٹی ہے, اس میں کوئی شک نہیں ہے. جرمنی میں وہ رہتا ہے, انڈیا کے اندر نہیں ہے, اور اتنا پاپولر ہے کہ اسے بی جے پی کے ووٹ بینک کو بہت ٹس پہنچائی تھی اور پرو کانگریس سمجھا جاتا ہے, اس میں کوئی شک نہیں, اور بڑا دیکھا جاتا ہے. جو اس کی ابیلٹی ہے, جو اس کا کریڈٹ ہے, اسے تسلیم کرنا چاہیے. لیکن آل آف سڈن اس نے ایک ویڈیو بنائی ہے جو انڈیا کے اندر بڑی پاپولر ہو رہی ہے, اور پاکستان بھی اس کو دیکھ رہا ہے, اور اس کے اندر بہت زیادہ اعتراضات کیے جا رہے ہیں. تو میرا خیال ہے کہ اس کے اوپر کھل کے بات ہونی چاہیے. ایک تو اس نے یہ ثابت کرنے کی کوشش کی کہ جناب پاکستان جو ہے وہ اسٹیٹ لیول پہ دہشت گردی کر رہا ہے, اور لشکر طیبہ جو ہے اس کو پروموٹ کر رہا ہے, جیسے محمد کو سپورٹ کر رہا ہے. پھر جہاں جہاں انڈیا نے اٹیک کیا ہے وہ سارے کے سارے ٹریننگ کیمپس تھے, اور ان ٹریننگ کیمپس کو ہدف بنایا گیا. ایک باقی پھر اس نے جو ایف ایف کی بات کی ہے کہ ایف اے ٹی ایف کے ساتھ پاکستان نے دھوکہ کیا ہے, اور اس نے ایف اے ٹی ایف کو لکھ کر دیا تھا کہ یہاں سے تقریباً ساری دہشت گرد تنظیموں کو ختم کر دیا گیا, کالعدم قرار دے دیا گیا, اب ان کا کوئی وجود نہیں ہے. لیکن جب پاکستان گرے لسٹ سے نکل گیا تو پھر اس کے بعد دوبارہ اس نے یہ پروموٹ کرنا شروع کر دیا. بہت زیادہ اس نے اعتراضات کیے ہیں. تو اب ہم نے ایک ایک کر کے ان سب کا جواب دینا شروع کرتے ہیں. پہلی بات تو یہ ہے کہ FATF ایک انٹرنیشنل ایک آرگنائزیشن ہے, اور اس کو بیوقوف نہیں بنایا جا سکتا. ایسا ممکن نہیں ہے کہ اتنا بڑا ادارہ ہو اور اس کی اپنی روٹس پاکستان کے اندر ہوں, یہاں ان کے اپنے لوگ ہوں, اور اس سے پاکستان کو گرے لسٹ میں ڈالا, اور پھر اس کے بعد اس نے 28 کنڈیشنز لگائیں اور پاکستان نے ساری کی ساری فل کی ہوں, اور اس کے بعد پھر پاکستان کو گرے لسٹ سے نکالا ہو. اور پھر ممکن نہیں ہے کہ ان کے لوگ, ان کے دفتر یہاں پہ موجود اور وہ کلوزلی واچ بھی کر رہے ہوں, اور دوبارہ وہ پاکستان کو گرے لسٹ میں نہ ڈالے. اس کا مطلب یہ ہوا کہ جو دھروو راٹھی ہے وہ بیسیکلی ہماری انٹیلیجنس کے اوپر سوال نہیں اٹھا رہا, یا ہماری پرفارمنس کے اوپر سوال نہیں اٹھا رہا. وہ بہت بڑا سوال جو ہے وہ FATF کے اوپر اٹھا رہا ہے کہ وہ بڑے بیوقوف ہے کہ ان کو پتہ ہی نہیں ہے کہ وہ پاکستان جو ہے وہ کیا کر رہا ہے, اور جو کچھ پاکستان کر رہا ہے اس کو اندازہ ہی نہیں ہو رہا. تو بیسیکلی تو میرا خیال ہے FATF کو کیس کرنا چاہیے دھروو راٹھی پہ کہ اس نے اس کی انٹیلیجنس اور اس کے سسٹم کو کویسچن کرتے ہیں, اگر ایسی بات. دوسری بات یہ ہے کہ پوری دنیا یہ جانتی ہے کہ پاکستان دہشت گردی کا وکٹم ہے. خود اس نے ریفرنس دیا ہے کہ پشاور کے اندر APS کا جو واقعہ ہوا تھا اس میں 100 سے زیادہ اسٹوڈنٹس اور ٹیچرز وہاں پہ شہید ہو گئے تھے. تو اگر پاکستان دہشت گردی پروڈیوس کر رہا ہے, اور اگر پاکستان دہشت گردی ایکسپورٹ کر رہا ہے, تو پھر پاکستان کے اوپر تو اٹیک نہیں ہونا چاہیے تھا, اس کا اسکول اس کے اوپر حملہ تو نہیں ہونا چاہیے, تو اس کے اندر بچے تو نہیں شہید ہونے چاہیے تھے. ایسے ہی نا جی؟ جی بالکل. اور پھر وہ کہہ رہا ہے جی کہ یہ جو TTP ہے, اور پھر اس کے ساتھ ساتھ یہ جو BLA ہے, اس نے پاکستان کے بہت زیادہ سولجرس کو نقصان پہنچایا ہے, ان کو شہید کیا ہے. تو یہ کس قسم کی ایکسپورٹ ہے اس ٹیررزم کی کہ ہمارے سولجرز بھی مارے جا رہے ہیں, ہمارے عام سیولین بھی مارے جا رہے ہیں, ہمارے اسکول کے بچے بھی مارے جا رہے ہیں. پاکستان شروع سے یہ کہہ رہا ہے کہ ہم وکٹم ہیں, اس ساری صورتحال کے وکٹم ہیں. اور اب سوال یہ ہے کہ اگر TTP اگر پاکستان نے بنائی تھی تو TTP تو پھر پاکستان کے کنٹرول میں ہونی چاہیے نا جی, جبکہ پاکستان TTP کے خلاف آپریشن کر رہا ہے. پاکستان نے TTP کے کیمپس جو ہیں افغانستان کے اوپر, ان کے اوپر سرجیکل اسٹرائک کی ہوئی ہیں, اور ان کو فتنہ الخوارج قرار دیا ہوا ہے, اور ان کے خلاف پاکستان پچھلے 15 سال سے مسلسل لڑ رہا ہے. اور سو فار سو یہ وہی TTP تھی جس نے خیبر پختونخوا کے بہت سارے علاقوں پہ قبضہ کر لیا تھا, اور پھر پاکستان نے ان کے خلاف آپریشن کیا تھا, اور اس کے بعد پورا علاقہ صاف کیا تھا, کلیئر کیا تھا. 80,000 لوگ شہید, 80,000 وہ ٹوٹل 80,000 لوگ شہید ہوئے ہیں. کوئی $125 بلین جو پاکستان کا لاس ہو چکا ہے. اور یہ ایک ایسی جنگ تھی جسے امریکہ کی طرف سے پاکستان کے اوپر مسلط کیا گیا تھا. اگر امریکنز 9/11 کے بعد اس خطے میں نہ آتے تو یہ ساری صورتحال اس طرح خراب نہ ہوتی. پاکستان اس کا وکٹم ہے, ہر وقت اس کا وکٹم ہے. BLA جو ہے وہ جو کچھ کر رہی ہے بلوچستان کے اندر, اگر وہ فرض کریں کہ ہم ٹیررزم ایکسپورٹ کر رہے ہیں تو وہ BLA تو پھر ہمارے کنٹرول میں ہونی چاہیے تھے. اسے تو پھر ہم کسی اور ملک کے خلاف استعمال کرتے. یہ ساری موومنٹ پھر انڈیا کے اندر چل رہی ہوتی. دیکھیں جب مقبوضہ کشمیر کا ایشو تھا وہ ان کی اپنی ایک تحریک تھی, انڈیجنس تحریک تھی, اور کشمیریز جو ہیں نا وہ دونوں سائڈوں پہ ہے. آزاد کشمیر کے اندر بھی کشمیری ہیں اور مقبوضہ کشمیر کے اندر بھی کشمیری ہیں. اگر ایک کشمیری بچہ جو ہوگا وہ یہاں آزاد کشمیر میں ہوگا, اور اس کا دوسرا بھائی ہے, اس کے قبیلے کا جو دوسرا فرد ہے, وہ اگر مقبوضہ کشمیر میں, تو ایک دوسرے کو سپورٹ کریں گے. پچھلے زمانے میں جب وہاں پہ مقبوضہ کشمیر کے اندر حالات خراب تھے تو یہ آزاد کشمیر جو تھا اس میں کشمیری جو تھے وہ اپنے بھائیوں کی مدد کر رہے تھے. اور آج بھی ہو سکتا ہے کشمیری کشمیریوں کی مدد کر رہے ہوں, وہ بھائیوں کی مدد کرتے ہیں. اس کے اندر نہ پاکستان کا عمل دخل ہے, نہ اس کے اندر انڈیا کا عمل دخل ہے. یہ ذہن میں رکھیں, کیونکہ آج بھی اگر پہلگام کے واقعے کو دیکھیں, اور وہ کس کے اوپر اعتراض کر رہے ہیں, دیکھیں وہ کشمیری ہے نا جی, کشمیری نوجوانی ہے نا جی, انہوں نے اعتراض کشمیریوں کے اوپر ہی کیا ہے.
अब वो ये कह रहे हैं जी कि पाकिस्तान हो सकता है ट्रेनिंग दे रहा हो, तो भाई BLA को जो ट्रेनिंग दी जा रही है वो कौन दे रहा है, या TTP को ट्रेनिंग कौन दे रहा है, या TTP को असला कौन दे रहा है, या BLA को असला कौन दे रहा है। दूसरा, खुद इंडियन मीडिया ने बताया कि वो 4 नौजवान जिन्होंने वहाँ पे 26 लोगों को कत्ल किया था, उनके पास अमेरिकन असला था, और ये वही असला था जो अफगानिस्तान के अंदर अमेरिका छोड़ गया था सारा। तो इसके अंदर पाकिस्तान कहाँ से आ गया? दूसरा, पाकिस्तान बार बार ये कह रहा है कि आपके पास कोई सबूत है तो लेके आए, तो सबूत क्यों नहीं पेश किए जाते? दूसरा, हाफिज सईद साहब जो हैं वो पाकिस्तानी शहरी हैं, एक पाकिस्तानी शहरी को शहरियत से कैसे हम महरूम कर सकते हैं? और अगर उसने पाकिस्तान के अंदर कोई क्राइम नहीं किया, कोई जुर्म नहीं किया, तो आप उनको कैसे गिरफ्तार कर सकते हैं? इंडिया के अंदर बहुत सारे लोग हैं ना जी, तो अब अगर उन्होंने वहां पे कोई जुर्म नहीं किया तो आप उन्हें कैसे गिरफ्तार कर सकते हैं? जैसे अभिनंदन है, लेकिन अभिनंदन पाकिस्तान के अंदर गिरा, पाकिस्तान ने उसको गिरफ्तार कर लिया, गिरफ्तार करने के बाद उसे इंडिया के हवाले कर दिया। क्या इंडियन ने उसको जेल भेज दिया? वो अपने घर में रह रहा है ना जी। तो जुर्म तो उसने पाकिस्तान में किया था ना। जुर्म उसने ये किया कि पाकिस्तान के ऊपर अटैक किया उसने, अपने जहाज में बैठ के जब दूसरे मुल्क की सरहद को अबूर करेंगे, वहां पे बमबारी करेंगे आप, और फिर दूसरा मुल्क आपके जहाज को तोड़ देगा, उसको तबाह कर देगा, फिर आप नीचे गिरेंगे, तो आप मुजरिम हैं, जिसको जंगी मुजरिम कहते हैं। बुचर ऑफ गुजरात कहा जाता है नरेंद्र मोदी को, और अमेरिका तक ने इसे आने पे पाबंदी लगाई हुई थी जब तक ये जनाब को कोई ऑफिशियल सीट मिली, प्राइम मिनिस्टर नहीं बना। यानी पहला चीफ मिनिस्टर था इंडिया का जिसके ऊपर अमेरिका में दाखिले पे पाबंदी थी, पहला चीफ मिनिस्टर था इंडिया में। आज तक इंडिया के अंदर कोई दूसरा चीफ मिनिस्टर नहीं है जिसके ऊपर सिटिंग हो चीफ मिनिस्टर, और ये वहां पे 13 साल चीफ मिनिस्टर रहा है गुजरात में, और इसके ऊपर उन्होंने अमेरिका ने टेररिस्ट डिक्लेयर करके इसको, बुचर ऑफ इंडिया डिक्लेयर करके इसके ऊपर पाबंदी लगाई हुई थी कि ना इसको वीजा जारी होगा, ना ये अमेरिका की विजिट कर सके। लेकिन प्राइम मिनिस्टर बना तो उसके बाद इसका ये स्टेटस चेंज हुआ। लेकिन राठी साहब वैसे तो इनके खिलाफ बोलते हैं, लेकिन इस मामले में नहीं बोले। यहां पे नहीं बताया कि हमारा तो प्राइम मिनिस्टर ही बुचर ऑफ गुजरात कहलाता है और एक्सपोर्ट कर रहा है, और जो रॉ आपकी एक्सपोर्ट कर रही है हमारी तरफ टेररिज्म TTP और BLA के थ्रू, वो राठी साहब को नजर नहीं आया अभी तक। नहीं सर। अच्छा, दूसरा ये ना कुछ फैक्ट्स की खराबी है। मसलन वो ये कह रहे हैं जी कि भावलपुर में जो मस्जिद सुभान अल्लाह, चले वो कह रहे हैं जी कि मरकज़ है, मैं उसको मरकज़ ही मान लेता हूँ, और वहाँ पे ट्रेनिंग कैंप चलता है। मुझे ये बताएं कि दुनिया में कौन सा ऐसा मुल्क होगा, कौन सा ऐसा शहर होगा जिसके अंदर शहर के अंदर किसी ने ट्रेनिंग कैंप बनाया? कोई दुनिया का मुल्क बताओ। बॉलीवुड में हो सकता है, नहीं, कोई दुनिया का मुल्क बता दें, कोई दुनिया का शहर बता दें कि जिसमें शहर के अंदर, आबादी के अंदर, सिविलियन आबादी के अंदर ट्रेनिंग कैंप चल रहा है। दुनिया को बता, इम्पॉसिबल चीज। आप कोई दुनिया में बता दें, कोई एक दुनिया में, मैं राठी साहब को ये ना, मैं उनको चैलेंज कर रहा हूँ कि दुनिया में कोई जगह बता दे कि जहाँ पे शहर के अंदर ट्रेनिंग कैंप चले। भाई ये मदरसा था, मदारस इंडिया के अंदर भी है, मदारस पाकिस्तान के अंदर भी है, मदारस अफगानिस्तान के अंदर भी है, मदारस सऊदी अरेबिया के अंदर भी है, मदारस ईरान के अंदर भी है, मदारस सीरिया के अंदर भी है। मदारस एक रिलीजन का एक स्कूल होता है, और रिलीजन का स्कूल बिल्कुल इसी तरह जैसे कि बुद्ध मत के अपनी मोनेस्ट्रीज होती हैं, बिल्कुल इसी तरह जैसे हिंदुओं के अपने स्कूल होते हैं, उनके अपने आश्रम होते हैं। ये अगर तो आश्रम के ऊपर इंडिया के अंदर पाबंदी है तो फिर पाकिस्तान भी मदरसों पर पाबंदी लगा देता है, और अगर बुद्ध तिब्बत के अंदर टेम्पल्स के अंदर पाबंदी है तो ठीक है, और अगर क्रिश्चियन वर्ल्ड के अंदर वहाँ पे जो रिलीजियस कॉलेजेस हैं अगर उसके अंदर वहाँ पे पाबंदी लग गई है तो पाकिस्तान भी पाबंदी लगा देता है। जहाँ पे मजहब होगा वहाँ पे रिलीजियस एजुकेशन के सेंटर, स्कूल्स, कॉलेजेस, यूनिवर्सिटी जरूर होंगे। तो ये मदारस है, और शहरों के अंदर मदारस चलते हैं, शहरों के अंदर ट्रेनिंग कैंप नहीं चलते। दूसरा ये है कि वो कह रहे हैं ना जी इंफॉर्मेशन बेस्ड ये सारा ऑपरेशन था, तो यकीनन इनके पास इंफॉर्मेशन होगी कि ये ट्रेनिंग कैंप है, यहाँ पे कोई अस्करी तरबियत दी जा रही है, और इसकी प्रॉपर कोई लोकेशन इनके पास होगी। तो राठी साहब को चाहिए कि वो लोकेशन शेयर कर दें, वो एविडेंस जो शेयर कर दें कि ये वो जगह है जी जहाँ पे स्ट्राइक हुई है, और ये देखें कि यहाँ पे बाकायदा ट्रेनिंग दी जा रही है, इसलिए कि यहाँ पे तोपें चल रही हैं, यहाँ पे क्लाशनिकोव की तरबियत दी जा रही है। तो बड़ा आसान काम है ना जी। दूसरा, मरीद के जो है एक भरा हुआ शहर है, और GT रोड के ऊपर कोई ऐसी स्पेस नहीं है कि जहाँ पे किसी किस्म की ट्रेनिंग चल सके। मरीद के लाहौर के बिल्कुल करीब है, और पूरा एक शहरों की पट्टी है, तो ऐसा मुमकिन ही नहीं है कि किसी शहर के अंदर कोई ट्रेनिंग कैंप चल सके। यहाँ पे भी मदारस है, यहाँ पे भी मस्जिद है। चौधरी साहब, आजकल सैटेलाइट का दौर है, एक एक चीज मॉनिटर होती है, दुनिया पागल है कि जिसे नजर ही नहीं आया, और राठी साहब को नजर आ रहा है वहां पे कि मुजफ्फराबाद के अंदर वो कह रहे हैं कि ट्रेनिंग सेंटर है। अब मुजफ्फराबाद सिटी एक प्रॉपर शहर है, आबाद शहर है, उसके अंदर 2 जगहों पे ये बम ब्लास्ट हुए हैं, 2 जगहों पे मिसाइल मारे गए, दोनों मस्जिदें, दोनों मसाजिद, दोनों की फुटेजेस रिलीज हो गए हैं। जो लोग इन मसाजिद में, इन मदारस में मारे गए सारे के सारे सिविलियन हैं इनके, और उधर से प्रोपेगेंडा किया जा रहा है जी कि अब्दुल रऊफ को मार दिया, उसकी जो फैमिली थी मसूद अजहर साहब की, वो मार दिया। मसूद अजहर साहब को भावलपुर छोड़े हुए मुद्दत हो गए, ना उनकी वहां पे फैमिली रह रही है, ना उनका कोई बच्चा रह रहा है, उनका कोई फर्द वहां पे मौजूद नहीं है। और अब्दुल रऊफ का तो इन्होंने कहा कि जनाजा तक पढ़ लिया गया है, और फिर एक तस्वीर लगाएगी कि देखिए अब्दुल रऊफ साहब जो है जनाजा पढ़ा रहे हैं किसी को, पीछे फौजी खड़े। भाई वो अब्दुल रऊफ नहीं है, इनमें से किसी शख्स ने अब्दुल रऊफ नहीं देखा हो स्वाय मेरे ये वो नहीं है सर, अब्दुल रऊफ नहीं है। अच्छा चौधरी साहब, मुझे इसमें काइंडली चीज ये बताइएगा कि इन्होंने कुछ खबरों का हवाला देते हुए कहा है जी कि FATF को टैग करेंगे। मैं आपको सबूत दे रहा हूं, इंडियन गवर्नमेंट नहीं दे सकी, उनकी कोई एजेंसी सबूत नहीं दे सकी, लेकिन राठी के पास मौजूद बेसिकली अखबारात की कटिंग्स है ना जी, वो उनको कटिंग को दे रहे हैं। तो अगर कटिंग से सबूत है तो फिर तो मेरा ख्याल है कराची पोर्ट जल गई हुई है और उसके ऊपर इंडियन नेवी ने कब्जा कर लिया हुआ है। और अगर न्यूज़ रिपोर्ट्स जो हैं वो आपके पास सबूत है तो फिर लाहौर की बंदरगाह के ऊपर कब्जा होगा, जो है ही नहीं। लाहौर के अंदर तो बंदरगाह नहीं है यार, एक रावी दरिया वो भी सूख गया हुआ है, आपने पानी रोक
रोका वो उसका। तो फिर तो लाहौर के अंदर एक बंदरगाह भी आ गई हुई है और उस बंदरगाह के ऊपर कब्जा भी हो गया। और अगर न्यूज़ और न्यूज़ रिपोर्ट्स जो है ना सबूत है आपके पास, तो फिर तो हमारा प्राइम मिनिस्टर बंकर में घुसा हुआ है। और अगर आपके पास न्यूज़ को आप ये सबूत समझते हैं तो फिर हमारा आर्मी चीफ उसको गिरफ्तार कर लिया हुआ आपने। और अगर न्यूज़ आपके पास सबसे बड़ा सोर्स है तो फिर जो हमारे न्यूज़ हैं बकोल आपके सरगोधा के अंदर हैं, उसमें तो आग लगी हुई है, रेडिएशन निकल आई हुई है। हम इतने बेवकूफ हैं कि हमने वहां रखे हुए हैं। शहर के अंदर है, शहर के अंदर रखे हो। अच्छा सरगोधा शहर के अंदर ये खबर दी जा रही है। अच्छा, दूसरा ये है कि अगर इनकी खबर जो है वो सबसे बड़ा सबूत है इनके पास, या न्यूज़ रिपोर्ट्स इनके पास सबसे बड़ा सबूत है, फिर तो नूर खान एयरबेस खत्म हो गया हुआ है। और अगर इनके पास न्यूज़ जो है वो सबूत है तो इस्लामाबाद के ऊपर कब्जा हो चुका है। फिर तो यहाँ पे गाँव माता फिर रही है बार ये मैं देखा थी बार। तो मसला ये है कि अगर जो न्यूज़ स्टोरीज को अगर आप सबूत समझते हैं तो फिर आपने केस विन कर लिया। फिर तो मेरा ख्याल है सलाम पेश करना चाहिए इनको। मुझे लगता है कमाल कर दिया आपको क्या लगता है कि इन्हें फोर्स करवा के कोई इनके इन्फ्लुएंस है ना इंडिया में? क्या इन्हें करवाया गया? नहीं, ये नहीं है। ये वजह देखो, बात ये है कि बंदे को सच बोलना चाहिए और अपना ओपिनियन जो उनसे बाइस नहीं होना चाहिए। ये बेसिकली तो इस वक्त ये जो नैरेटिव है ये बिक रहा है इंडिया के अंदर, तो ये हिट्स के लिए लिया गया। और देखा कि वहाँ पे सारी बीजेपी सड़कों में निकली हुई है, तिरंगा यात्रा हो रही है, करोड़ों लोग जो है इस वक्त मोदी साहब को बचाने की कोशिश कर रहे हैं। तो इन्होंने कहा कि मेरी भी जो लुच है ना उसके अंदर वो जो ये बेसिकली लुच फ्राई किया जा रहा है। मोदी साहब वो जो नंगा यात्रा कर रहे हैं, मतलब अब रह तो कुछ पल्ले नहीं गया तो नंगा यात्रा ही करोगे आप। अच्छा, तो चौधरी साहब वैसे मैं अब 2-3 छोटी-छोटी मिसालें आपको देता हूं, फिर नेक्स्ट स्टोरी पे हम मूव करते हैं। परवीन सहाय को आप सुनते रहते हैं, उनका आपको तजिया रियलिस्टिक लगता है? बहुत सेंसिबल है। उन्होंने कहा है कि पाकिस्तान फौज इक्वली स्ट्रांग है, डिफेंस की एनालिस्ट हैं, और ये कह रहे हैं कि पाकिस्तान आज तक कोई जंग नहीं हारा इंडिया से। 1971 में हम इसलिए हारे थे कि ज्योग्राफिया का प्रॉब्लम था, और बाद में मानिक शाह जो थे ना, उनके जो फील्ड मार्शल हैं, वाहिद फील्ड मार्शल हैं मानिक शाह इंडिया के हैं, उन्होंने तस्लीम किया था कि पाकिस्तानी फौज नहायत बहादुरी से लड़ी थी। उन्होंने कहा जी 2 रीजन है जिसकी वजह से हम जीते हैं। एक तो ये है कि बांग्लादेश मशरकी पाकिस्तान मगरबी पाकिस्तान में गैप बहुत ज़्यादा था और इस फासले को हम, और दूसरा उन्होंने कहा जी हमने यहाँ पे ऑर्गेनाइजेशंस बनवा दी थी मुक्ति बानी वगैरह। तो जब लोग मुक्ति बानी के लोग जो लोकल लोग जब आपके खिलाफ हो सकें तो फिर फौज नहीं जीतती कोई भी। ठीक है, उन्होंने कहा था ये हमारी अचीवमेंट सिर्फ इतनी थी, और ये उन्होंने माना, उन्होंने कहा जी इंतहा दर्जे के बहादुर फौजी हैं। और दूसरी बात ये है कि अच्छा, ये जो हमारे कैप्टन कर्नल शेर है ना, और जिनको यहाँ पे निशाने अदर मिले, आपको पता है निशाने अदर किसकी रिकमेंड